सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अहमदाबाद विमान हादसा में 265 आदमी के आ रहा है मौत के खबर, संख्या बढ़ भी सका है। विमान पर 242 लोग हलन, जकरा में एगो के छोड़ के बाकी सबके हो गए मौत। विमान इंग्लैंड जा रहा हल, जकरा में 169 गो भारतीय और 57 गो विदेशी सवार हलन। भारतीय मूल के ब्रिटिश नागरिक रमेश विश्वास कुमार जिंदा बच गलन। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विमान हादसा वाला जगह पर जयतन। आज नरेंद्र मोदी G7 में भाग लेवे लेल कनाडा रवाना होतन। अब मुखिया सभे मनरेगा के तहत 10 लाख रुपया खर्च कर सका है। कल कांग्रेसी कार्यकर्ता जगह जगह कैलन सरकार के खिलाफ प्रदर्शन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह माउंट एवरेस्ट फतह करे वाला एनसीसी दल के सौंपलन चेक। केरल तट पर जुगल जहाज से 48 घंटा में तेल निकाले के अल्टीमेटम दिल गेल है। मुजफ्फरपुर के माधोपुर चिकनी गांव में एगो बाप अपन दू गो बेटा के हंसुआ से काट देलक। एगो बेटा के हो गेल मौत, तब दोसर का जिंदगी और मौत से जूझ रहा है। इजराइल ईरान के कैकन ठिकाना पर कैलक है हमला। अमेरिका में सेना आप्रवासी सभे के हिरासत में लेवे लगल। दक्षिण अफ्रीका के केप टाउन में बाढ़ से 57 आदमी के है मौत के खबर। भारत के साथ हरदम अच्छा संबंध चाहे बांग्लादेश। कल केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय गया जी ऐलान। मगध मेडिकल कॉलेज गया जी के एसी खराब होवे से छोटकन लेकर झेल रहलन है गर्मी के मार। गुरुआ बैजूधाम में शिव शक्ति महायज्ञ के शुरुआत आज से। गया जी गांधी मैदान में 16 के आयोजित कैल जाए योगोत्सव। आओ अब कुछ खेल के समाचार। विश्व टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के 138 रन पर ऑल आउट कर दिलक। पैट कमिंग्स झटकलन 6 विकेट। इंग्लैंड के खाली स्टेडियम में भारतीय टीम बहलक पसेना। विंबलडन में रिकॉर्ड 6.23 अरब रुपया के होए पुरस्कार राशि। विजेता के भेटाए अब 35 करोड़ रुपया। रग्बी प्रीमियर लीग भारत में 15 जून से पहली बेर खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 15 तारीख के आ सका है मानसून। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।